मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोच गोठ यूट्यूब चैनल में आप सबो झन के स्वागत है। जी हाँ संगवारी हो, आज हमन बात करे बर जात हन वो तिहार के बारे में जेन हाल ही में आने वाले हे। मतलब संगवारी हो, छत्तीसगढ़ के वो पारंपरिक लोक तिहार जेकर नाम हवय छेरछेरा। जी हाँ संगवारी हो, थंबनेल के हिसाब से आप मन देख सके हो हा कि आज बात करबो हमन छेरछेरा के बारे में। त संगवारी हो, छत्तीसगढ़ के लोक तिहार हरय छेरछेरा। छेरछेरा ला छेरछेरा पुन्नी घलो कहे जाथे। एकर सेती कहे जाथे कि ये हा पौष महीना यानी पूस महीना के पुन्नी के दिन, पूर्णिमा जेन पड़थे ओकरे दिन मनाए जाथे। एकर सेती एला छेरछेरा पुन्नी घलो कहे जाथे। संगवारी हो, छेरछेरा पुन्नी तिहार ला हमन हा कुछ टॉपिक म आप मन के बीच म लाहन, जेकर से आप मन ला समझ आए और स्पष्ट रूप से आप मन ला पता चले कि दरअसल में छेरछेरा तिहार काबर और कैसे मनाए जाथे। संगवारी हो, पहला टॉपिक के तरफ चलथन त हमन रखे हन पहला टॉपिक के नाम फसल उत्सव। जी हाँ संगवारी हो, नवा किसानी के बूता ला खत्म करके, यानी कि संगवारी हो, जेन धान पान बोआए रहिथे, ओला खेत खार ले जतन के बियारा म मिसे कूटे के बाद, घर लाए के बाद ये तिहार ला मनाए जाथे संगवारी हो। ये तिहार ह किसान मन के मेहनत और लगन के चिन्ह रहिथे। दूसर टॉपिक हवे हमर अन्नदान के पर्व। जी हाँ संगवारी हो, जब नवा फसल ला घर म लाए जाथे त ओमा के कुछ हिस्सा ला दान के रूप म दे बर रखे जाथे संगवारी हो, तेकर सेती एला अन्नदान के तिहार घलक कहे जाथे। फेर संगवारी हो, हमन तीसरा टॉपिक बनाए हन घर घर जाके। जी हाँ संगवारी हो, ये तिहार ला मनाए बर लइका, सियान, बुढ़वा जतना झन हे, जेन ही सक्षम हे जाए बर, छेरछेरा मांगे बर, अन्नदान मांगे बर, त संगवारी हो, ए सबो झन लइका, सियान, युवा सबो झन एक समूह बनाथे, जेमा ओमन ह मादर, ढोलक, लोकगीत गावत जाथे अउ संगे संग चिल्लात जाथे, "छेरछेरा माई कोठी के धान ला हेरते हेरा।" संगवारी हो, अइसन बोलत बोलत ओमन हर घर जाथे अउ हर घर से अन्न के दान लेथे। चौथा टॉपिक संगवारी हो, हमन बनाए हन दान मांगना। जी हाँ संगवारी हो, ए दिन घरों घर जाके दान मांगे जाथे। उही प्रकार से संगवारी हो, गांव म आज भी अन्न के दान दे जाथे, यानी धान के दान दे जाथे, अउ शहर मन म कतको जगन लोगन मन पइसा के घलोक दान देथे। फिर अगला टॉपिक है संगवारी हो, डंडा नृत्य। संगवारी हो, वैसे तो ये नृत्य खास रूप से अब नहीं चले गांव-गांव में, लेकिन पहिली संगवारी हो चले कि डंडा नृत्य होवय, जेमा लोगन मन डंडा नाच करत करत हर घर जाए अउ फिर अन्न के दान मांगे। संगवारी हो, आजकल ऐसे हो गए है कि जेन भी व्यक्ति, जेन भी समूह, जेन भी कला क्षेत्र से जुड़े है, जैसे कि रामायण वाला हो गए तो पेटी तबला लेके, पंथी वाला हो गए तो अपन मंदरी लेके वो पंथी गीत गावत, कर्मा वाला हो गए तो कर्मा गावत। अइसन हमर जोन छत्तीसगढ़ के परंपरा है, जोन गीत संगीत से जेन आदमी जैसे जुड़े, वैसन अपन समूह बना के अन्नदान मांगे बर जाथे। अगला हमर टॉपिक हवे संगवारी हो, शाकंभरी देवी पूजा। जी हाँ संगवारी हो, ये दिन शाकंभरी माता के पूजा करे जाथे, यानी अन्नपूर्णा देवी के। शाकंभरी माता के नाम अन्नपूर्णा देवी घलोक हवे। त ये दिन संगवारी हो, सबो झन अन्नपूर्णा माता, शाकंभरी देवी के पूजा घलोक करथे। संगवारी हो, फेर अगला हमर टॉपिक हवे ऐतिहासिक अउ पौराणिक महत्व। संगवारी हो, ए दिन ला कहे जाथे कि शिव शंकर भगवान अउ पार्वती माता ले जुड़े हवय करके, कि मतलब फसल के आए ले राजा के आगमन होथे, तो ये खुशी के वजह से ही ये तिहार ला अउ ज्यादा प्राथमिकता दे जाथे। ओ दिन दुनों खुशी होथे, राजा के आगमन के खुशी अउ फसल के आगमन के खुशी। संगवारी हो, छत्तीसगढ़ के कृषि प्रधान संस्कृति के एक अभिन्न अंग हरय, एकर सेती ये तिहार ला अउ ज्यादा प्राथमिकता दे जाथे। अउ संगवारी हो, इही दिन अपन प्रकृति अउ कुल देवता के मान सम्मान घलो करे जाथे। तो संगवारी हो, ये वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू। अउ अइसन ही नवा नवा वीडियो जाने बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर दहू संगवारी हो, अउ बेल आइकन ला दबाहू, ताकि सबसे पहली नोटिफिकेशन आप मन करा जाए। अउ संगवारी हो, ज्यादा से ज्यादा शेयर करहू, अउ आपो मन ला कोई भी नवा जानकारी जाने बर हे हमर छत्तीसगढ़ के तिहार ला, लोकगीत ला, लोक संस्कृति ला, ककरो जीवन परिचय, त आप मन कमेंट जरूर करहू, हमन वीडियो बनाबो। आज के लिए इतना ही। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।